जीतू विनायक। रिकॉर्डिंग बाय अपना धूम म्यूजिक हाजीपुर। रो तारी मैना रानी अपना महल में काहेला तपस्या कइलू जाके जंगल में। ए गौरा रो तारी मैना रानी अपना महल में काहेला तपस्या कइलू जाके जंगल में। देखी हो जमीनिया के माथा पागलाइल बा कैसन खोजलू बारावा सखी बसहा चढ़ी आइल बा। आटा बिहनी सापऊ बाराती लेके आइल बा। बाटे नारद बाबा नवा बौराइल रहे का काहे खातिर कइल कहू हो अगुआई अगुताइल रहे का। सब खेला कइले बाटे नारद बाबा नवा बौराइल रहे का काहे खातिर कइल कहू हो अगुआई अगुताइल रहे का। लागता कि पार्वती के भगिए गड़बड़ाइल बा कैसन खोजलू बारावा सखी बसहा चढ़ी आइल बा। आटा बिहनी सापऊ बाराती लेके आइल बा। आंगना में देखी भोले बाबा के सूरत घबराई गईली। भसम भभूति देखी देहिया में डेराई गईली। आंगना में देखी भोले बाबा के सूरत घबराई गईली। भसम भभूति देखी देहिया में डेराई गईली। गाके मितलेश भजन काहे दो चिहाइल बा कैसन खोजलू